नमस्कार बच्चा लोग, कैसन बारा। उम्मीद करता नहीं कि घर परिवार यार दोस्त के साथ अच्छा होगा। हम फिर कहे बनी कहानी सुना। कहानी कहे कि कहानी में सीख होला, सीख से जीवन अच्छा होला। अच्छा जीवन खातिर अच्छा कहानी सुनल बहुत जरूरी बा। आज वो कहानी यह बात के बतावे खातिर हम सुनावे के चाहतनी कि जीवन में चाहे जौन करा, जौन फैसला ल, खुद ल, अपना दिमाग से ल, अपना मन से ल, दूसरा के कहला से कोनो काम मत करा। कोई के प्रभाव में आ करके अपन फैसला मत बदला, खुद करा। कहानी ये बात के तारा के ठीक से समझाई। बहुत पहले के बात है। एगो गांव में परवीन नाम की व्यापारी रहत रहलन। परवीन के छोटा सा परिवार रहे। परवीन गांव के बाहर जौन छोट बाजार लागे ओमे एगो दुकान रखस। दुकान में सामान बेच के अब फिर घर लौट आवस। यह तरीका से उनकर परिवार चले। परवीन का लगे एगो गधा रहे जौना से सामान ले जास, अब फिर ओकरा के लेके घरे आ जास। एगो बेटो रहे, बेटा के नाम रहे श्याम। समय का संगे संगे परवीन के बेटा बड़ा होत रहे। एक दिन परवीन का लागल कि बेटा बड़ हो गइल बा, ओकरो के बाजार ले जाए के चाही, दिखावे के चाही कि कारोबार कैसे होला। का पता कभी जरूरत पड़ जाई तो अकेले जाके बाजार में सामान बेच के घरे आई, परिवार का कोनो संकट ना हो। इस सोच के परवीन अपना बेटा के लेके बाजार गई। बाजार में सामान बेच के फिर बाप बेटा चल दिलक लोग। गधा साथ रहे। जब वो लोग रास्ता में रहे तो दो लोग पैदल लौटत रहे। वो लोग के बात इनका सुनाई पड़ल। वो लोग ये कहत रहे कि ए मूर्खन के देखा, गधा कनी के पास बा, बाकी दोनों पैदल चलत रहा सन। परवीन का लगल कि हम आ बेटा पैदल बानी सन, गधा चलते बा। बतवा तो ठीके कहत रहन सन। गधा के रोक के बाप बेटा दोनों सवार हो गए लोग। गधा चले लगल। कुछ देर बाद दूगो और लोग भेटा गए। अब वो लोग कहले कि बतावा, ई गधा बेचारा पर ई दोनों सवार हो गए बाड़न सन। दोनों हट्ठा कट्ठा बाड़न सन, मुस्टंडा बाड़न सन। गधा के कचूमर निकल रहा बा, बेचारा केहू में लड़खड़ा के चलता। इस सुन के परवीन के अपना गधा पर दया आ गई। मानत रहे। उनका लगा कि बात तो ठीक है कहता ना। बाप बेटा दोनों लोग उतर गए। फिर उनका लगा ना, एगो काम कर, हम उतर जाता नहीं, तू बैठल रहा। बेटा के गधा पर वो छोड़ दिलन। अपने परवीन नीचे चले लगलन पैदल। जब थोड़ा दूर गइलन तो परवीन के कदम खेत के पास पहुंचल। खेत में एगो महिला की आवाज आई। वो कहत रहे कि बताव, ही लड़का के देखो कितना बेशरम बा। बेचारा बाप पैदल चलता, आई गधा पर सवार होकर के ओकर मजा लूट रहा। अरे अच्छा तो ये होई कि वो पैदल चलित, अब बाप पे गधा पे बिठाई। महिला के बात सुन के परवीन के बेटा के लगल कि मेहरुआ बात सही कहती है, हम ही गड़बड़ करता नहीं, हमरा चले के चाहिए, अब बाबू के बैठे के चाहिए। वो बेचारा उतर गए। अब बाप के गधा के पेट पर बिठा देला। बाप गधा के पीठ पर बैठ गए। बेटा पीछे पीछे चले लगल। गधा जब आगे बढ़ल, गांव के पास जब दोनों बाप बेटा पहुंचल लोग, तो एगो आदमी मिलल। तो वाह भाई, बहुत बढ़िया, पहिलका बार ऐसा स्वार्थी आदमी हम देखता नहीं जे खुद गधा पर बैठ के मजा ले रहा बा, अपना बेटा के पैदल चले खातिर मजबूर कर दिले बा। अब परवीन के सुन के दिमाग खराब। खुद बैठी तब गड़बड़, बिठा के बिठाई तब गड़बड़, दोनों बढ़ जाते तब गड़बड़, का कल जा। तो बाप बेटा कह लगा, सुना गधावे के हमने उठा लिया। तब बांस में गधा के उल्टा बांध के और दोनों बाप बेटा लोग उठा ले लगे, चले लगल लोग। जब गांव के नजदीक घर के पास पहुंचल लोग तो सब लोग देख के हंसत रहे। अब इनका एगो अलग परेशानी कि अब इन लोग क्या हंसता है। गांव के एगो बुजुर्ग सामने से टकरा गए।
परवीन कहलन कि सारा कहानी ई बा, अब बताव कि हमरा का करे के चाहिए। वो बुजुर्ग कहलक कि बताव ई गधा लंगड़ा बा, लूला बा, कोनो चले के नावे लकड़ा, तो तू काहे ऐसे कैला। तो परवीन कहल कि जब ऐसन ऐसन बात हम सुने तो का करे। तो बुजुर्ग कहला कि देख, जितना काम करब दुनिया कुछ न कुछ कहबे करे, ऐसे आपन दिमाग के इस्तेमाल कर, दूसरा के कहे का मुताबिक ना चल। आज दूसरा के कहला पर चलला के कारण ही तू कंधा पर गधा के लेके चल रहा बारा और लोग हंसता। ये बात गांठ बांधो कि आज से अपना दिमाग से, अपना मन से, अपना सोच समझ से फैसला करब, दूसरा के कहला में ना पड़ब। परवीन का बुझा गई कि गलती हमरा से भइल बा, आगे हमरा नइखे करेके। बच्चा लोग, एक कहानी से सबक का मिलता है उहे कि जौन करा कुछ भी निर्णय बा सोच समझ के, ठंडा दिमाग से, अपना काबिलियत के मुताबिक लो, अब फिर ऊपर बनल रहा, पूरा ताकत से, अपन क्षमता से, योग्यता से, जौन साधन संसाधन बा सब मिला के ओकरा के करे खातिर कोशिश करा, दूसरा के कहला में मत पड़ा। ये कहानी सुनावे के मतलब आज ये रहा था। उम्मीद करनी कहानी तारा पसंद आई हुई। हम जब फिर कभी आए तो एगो नया कहानी लेके आए।